तुझी या मजाल जो मुझी जमीन में कोरे तो नहीं। ये जमीन कदे खां तुझी थी आ? मुझा दोस्त तोखे खबर ना है, मुझो ही कब्जो है न जमीन ते। कब्जो कंहिंजो बि हुजे, हाणे ही जमीन मां खणत करे आयो आहियां। वरी छा ॻाल्हि आहे? छाते पिया विड़ो भई? हिकु टुकुर ज़मीन जो त आहे। हीअ ज़मीन सिर्फ़ मुंहिंजी आहे। सोराब खान खे जेको ज़ोर लॻाइणो आहे वञी लॻाए। मां तोखे चङी तरह ॾिसंदुमि, ॾिसां त तूं कीअं थो हिन ज़मीन जो अनु खाईं। बहादुर खान, ये लकी दो बहादुर खान। सोराब खान, अॻिते हिक विक बि न खणिजांइ। मां पंहिंजी हवेली तुंहिंजी रत सां नापाक नथो करणु चाहियां। दरिया खान मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। हिक कातिल खे सफ़ाई ॾियण जी का ज़रूरत कोन्हे। तूं भुलियल आहीं दरिया खान, मां पंहिंजे दोस्त खे कीअं थो मारे सघां? तव्हांखे पंहिंजी सफ़ाई सरदार जागर खान वटि ॾियणी पवंदी। ठीकु आहे,
ईंदड़ वक्त ही सब कुछ बुधाए छॾींदो। चाचा साईं, मां पंहिंजे पीउ ऐं मां जो प्लान कंदुसि, मूंखे क्लाशन ॾे। पुट तूं अञा नंढड़ो आहे, तुंहिंजो चाचो मरी न आहे वियो। सभिनी जो ख़ैर बाबा। वेहो बाबा, वेहो वेहो वेहो। अॼु मां तव्हां ॿिनि धुरनि खे इन लाइ घुरायो आहे तव्हां खूनी तकरार जो निबेरो थिए। निबेरो रिढ बकरी जो थींदो आहे, खून जो बदिलो खून। मां सम्झां थो बाबा, पर थोरो होश खां कमु वठिजे। होश ऐं सम्झ जो वियो वक़्तु गुज़री, हाणे सिर्फ़ु हथियारनि सां ॻाल्हाइबो। कमज़ोर असांखे बि न सम्झ दरिया खान, चूड़ियूं असां बि न आहिनि पातियूं। बाबा, ही जंग जो मैदान है, ही चकर खान जो उताका। जे तव्हांखे फ़ैसिलो न आहे क़बूल, पोइ ॿिनि धुरनि जो रस्तो खुलियो पियो आहे। सभिनी जो ख़ैर बाबा। भला भागत तुंहिंजा सोराब खान जो अॼु बि बची वई। ईअं ई वञी चइजांसि, हीअ त बुकी हुई, बाक़ी ॼानी धमाको थींदई। रावण केर आहे? ई दरिया खान जो बाटू बिलावल आहे। बिलावल? जानी थरा गुशगामा ओ मन दर्दा बाज न दे ढाड़ेल बिया थई सूराश बाज तंग खने जे
गोथवा दुए है नायब शेर खान दे वक्त ने ओलिए वक्त ओली वक्त ने छिए क्षमा पट जुजू दोए छम पट दिया दोए छमाओं के दगाने नवा फौजी खना थे गजू याकत जकरानी थरा है खर दर्दा दे कुराने धाड़ेल बियाने रूपोस बियारवाने जीरा रवाने कुराने चुपा खन फौजी हुकूमत ने फौजी को चौकत जोरिया जीरा रवाने हम खर न दे दर्दा बियाने मां भागेलो दस्ता मुबी किलाशी बगलाम बोली चलो दस्ता मुबी किलाशी बगलाम बोली चलो हम खरन दे तसूरा बियाने मां भागेलो दस्ता मुबी किलाशी बगलाम बोली चलो दस्ता मुबी किलाशी बगलाम बोली चलो धमकी दासे तदा को फौजी हुकूमत ने आसिया तखन थवारा ओली दौर ने आसिया तखन थवारा धमकी दासे
छे भंडड़े बाछे छे रोज हाथ कर ने भागा पारे वो कलंदर बंदड़े खड़ो बे अरे पिल्लड़े खड़ो बे रोज हाथ कर ने भागा इली अब्बा ओ पुस्तई बना छे भंडड़े मैं मंडम कार खुले रोज हाथ कर ने भागा सारो रोज मैं मंडल कार खुले बा ने भागा तेरा अरे ली छे भंडड़े बा था में मंडम में सा आया था थम को शुरू खतन दी था बा मंडम में सा अरे ने भागा माला भोज लंगाना मेरा ये माल सीरा न खाना है लगे माला भोज सीरा खाना है तो ठीक है ना तो माल न पहुंचाने हो माला भोज ने तो लट्ठा चना नहीं चाचा हम पोलियो वाले हैं, आपके घर में बच्चे हैं तो पोलियो के कतरे पिलाने हैं। 6 बच्चे 6 गुस्सा गई चाचा ताव नंढा ॿार आहिनि पोलियो जो कतरा पीअण अच्छा वो हमें मई खावा मावा में दी सु हम से नहीं वो अपा वो हमें मंडल मामा दी दो अरे माला बुर गुनो को छयोक न गई हमें मंडल में पूरा आदि हमें मंडल में अल्लाह बा हमें मंडल में कहीं छम्मानी कसम है हमें मंडल में हम सिया मावा में दी दो मना को सीर छयोक न गई जालिम छयोक न गई वो हम माला बुर गंदो वो गुनो को बस कर हमें मंडल में 6 बिल यार परते थी ॻाल्हि आहे अरे बिल्लड़े 6 यार पोइते थी ॻाल्हि आहे थोरो पोइते थी हल वरा गानी छे अरे बिल दई वो गुनो को बिल दई फिर छे सीर ते न खना लगे मिड़ेद मदीस हमसे कुरान हमसे पोइते थी ॻाल्हि आहे पोइते थी अरे बिल दई अब अच्छा बिल छयोक न गई वरा गानी अरे बसिए छे माथरा गुसका बिल दई मंडमा माथरा घर देने झाला खरेदी सीर हमसिया गो कुरानी कलंदर सर्वे वशी छयोक न गई मना चाचा साबित चलो तो चलें, ये लोग पागल हैं। चल मैं पागल हूं मैं सिंध पागल अरे बिल दई छयोक न गई गुनो को दई बाब हर कुछ समा लट्टी जना नहीं बिल दे अरे छयोक न गई निधेड़ो दिएगा मिड़े थे पूरो ये लोग ये थमरोगा ने हाँ हमें मंडप में गिरा जरूर में सिर खनानी कुरान बरो हाँ अल्लाह अल्लाह अल्लाह
तन तस्बी मन मणियो दिल दंबूरो जन तारूं तंजू तल बजू वहदत सुर वजन वहदहू ला शरीक लहू इहो राग रगन से सुताई जागई निंड इबादत तन वहदहू ला शरीक लहू चई चवंदो वा फर्ज वाजिब सुन्नतूं तूं तर्क म पा नागा पंहिंजी नफ्स खे का सही राह सुहा संदी दोज़ख बा तो ओॾिया ई न अचे वाह साईं वाह शाह साईं जे बहितन खे पढ़ंदे केॾो न दिल खे सुकून थो अचे। बेशक क़िबला बेशक बेशक बुजुर्गन जी शायरी ऐं सोच सच जो पैगाम थियूं ॾियनि बेशक सिर जुदा थड़ धार दो गजनी जा देग में से मुर्कन पचार हाज़ुर जंहिंजे हथ में सच था मर्द चवन कंहिंखे वणे न वणे कूड़ी दोस्तीअ जो दम बणे न बणे अल्लाह अल्लाह हक लतीफ अल्लाह अल्लाह अल्लाह। वाह मुर्शिद साईं वाह दिल त नथी चाहे वञे पर बाबा इंतज़ार कंदो हूंदो। चङो मुर्शिद साईं हाणे मूंखे इजाज़त ॾियो। अल्लाह वाही बाबा। अल्लाह अल्लाह हक लतीफ अल्लाह। गोताल साईं इहो हिसाब किताब 9,999 रुपया ऐं डीज़ल जो बिल ट्रैक्टर में तेल विझराए छॾियो मां बाक़ी किण बि हणाए छॾी आहे ऐं अन जो हिसाब किताब भलावणे कयो लिखायां बाक़ी सॼो हिसाब किताब इहो आहे। नादर खान ही तुंहिंजे हथ में छा आहे? यकतारो आहे बाबा साईं। यकतारो त मंगणहारनि जे हथ में हूंदो आहे। तो सुराब खान जो पुट आहीं तुंहिंजे हथ में त हथियार हुजणु खपे। हथियार त तबाही जो कारण हूंदो आहे बाबा साईं। असां जंहिं माहौल में रहूं था उते सिर्फ बंदूक जी ॿोली सम्झ में ईंदी आहे। ईअं ज़रूरी न आहे बाबा साईं। कुर्ब जी तलवार सभिनी खां तिखी हूंदी आहे। अञा तोखे हिन ॻोठ जे माहौल जी हवा नाहे लॻी। जेकॾहिं हिन ॻोठ जो माहौल बंदूक जी ॻाल्हि सम्झे थो त मां उन्हनि जे दिलनि में यकतारे जे सुरनि जा सूर वॼाए छॾींदुसि। क़िबला साईं नंढो सरकार सच थो चए उहो वक़्तु ज़रूर ईंदो। भोला बख्श तोखे अञा ख़बर नाहे। क़िबला मां सभु कुझु सम्झां थो सच त आख़िर मैदान ते ईंदो। भोला बख्श अलाह करे ईअं ई थिए। छा ॻाल्हि आहे बाबा साईं तव्हांजे चेहरे ते मायूसी अची वई। वक़्तु अचण सां सभु कुझु ॿुधाए छॾींदोमांइ। हिन दफ़े माफ़ कयो ॿीहर ग़लती अहिड़ी कोन थी। तो भावल खान जे शान में तू गुस्ताखी कई आहे। गुस्ताखी जी सजा मौत है सिर्फ मौत। खुदा जे वास्ते से सरकार रहम कहे ॿीहर अहिड़ी ग़लती न थी। रहम शैतान जे दिल में तो अची सके तो पर मुझे दिल में ना।
तू बुधाए तोखे केड़ी सदा दिया साईं मुझे ॾियो कोने मां संगत जी ॻाल्हि में तपे तू भी वन पंचे दोस्त जी पुत्र भावल खान हे छा करे छरी पंहिंजा बाजू कटे छरी छा थियो आहे तोखे कमजोर गदा मुंहिंजा बाजू तो छा मुंहिंजा दुश्मन भी था थी सघनि बाबा अॼु मूंखे यकीन आयो तू वाकई मुंहिंजो पुत्र आहे इन में को शक आहे बाबा को शक न आहे बाबा सभिनीनि जो ख़ैर हाँ यूसुफ शिकार आए करो दाढ़ी भेड़ू दिल नहीं छेका यार मंडा मान फिर खबरदार
भोतार फेगा कर भोतार चक्कर खाना को वाला तीरा खट्टू पकवान जाई मना किसे छड़े जीरो भोतार भोतार वो भोतार के अरे भोतार फेगा कर ले अरे भोतार किंजी ते सही गो अरे कुसे छे छोड़ो अरे यहाँ से भोतार वालों का भोतार बना कुत्ता ए मनो कुत्ता में छड़ा हरू भरू मिड लगा मारंगो ओ मंडे मांगू मिडे कुरानी ओ मंडे में डाक दरे मंडे में कुला कुत्ता सलीम छा मसलो छतो रास्ता मोलाई सा पटरा ये तो चरियो जेड़ो भी नहीं करायो मैं जेड़ो खुद दिरो बंद गई डाक दर मंड में स्वाग गिथ बोतार द्रो बंद गई मैडम तवा सही बुधायो छा मसलो वडेरा साईं, हम लोग पोलियो के कतरे पिलाने गए थे तो रास्ते में आ रहे थे तो इन लोगों ने हमारे ऊपर हमला कर दिया। सही अलाए केर आइन बंदूकन सा छी भी रहने सन अगो उठी हलो न हणा मोचड़ा बीरा सा ये के न सतन शिखर में बंद करा छदो मां छाता समझो ता पाण के एडा मुतबर थियो हलो अचो हलू करो न वडरो बेच दो डॉक्टर मैडम तो हलो बाबा अचो असां अचो अचो हलो मंड माते भोतार गिथो सुदर नी मथांगो बरवा वला दगे खोल अल्लाह मालिक है हमें मंड मात मेरा जरूर गिरा अल्लाह वो भोतार हमें मंड मामा न खिलाने दोस्त चाचा सही नजर न था अचन बाबा से बनी घुमाना मोमल जी मां तो सां तू ॻाल्हायां ॿुधा त थी ॿियो छा कयूं मोमल एडी बेरुखी छो आखिर मां तुंहिंजो सौट रहिया मुंहिंजे अखियुनि में ॾिस मोमल तोखे तुंहिंजी तस्वीर नज़र ईंदी जे दिल चीरे ॾिसंदी त तोखे मोमल ॾिसंदी गुलाब जा गुल त सभिनी खे वणंदा आहिनि पर पटण वारनि खे कंडनि जा घाव ज़रूर मिलंदा आहिनि मां कंडनि जा घाव खिलंदे पंहिंजे सीने सां सांढे सघां थो पर तुंहिंजी बेरुखी हिकु मिंट भी दिल बर्दाश्त नथी करे सघे मोमल मां तोखे कीअं सम्झायां जॾहिं कोयल कूकंदी आहे ईअं लॻंदो आहे ॼण उन जी आवाज़ में तुंहिंजी मिठाण हुजे बहार जॾहिं मुरकंदी आहे मूंखे ईअं लॻंदो आहे ॼण तुंहिंजी सुरहाण हुजे इहो सभु ईअं चई हुई जीअं को शाइर पंहिंजो गज़ल पढ़े पाण खे ॾिठो अथई तुंहिंजा प्रकार छा आहिनि वरी छाते पे नुक्ता चीनी थे पुट बाबा साईं इहो तव्हां बिलाल खां पुछी सघो था हा बिलाल पुट तू ही खणी ॿुधाए का ॻाल्हि न चाचा साईं पुट मोमल जी बाबा तू असांजे लाइ चांहि ठाहे
मैं कून होड़ घत्या मैं ते चशम माही दे चुटियां रमजान गमजान यार मेरे नाज करन दिल लुटियां तरकश तीर चलावन करी जलवा देवन से झटियां मोह महताब मेरे पीरे मुगादा सोना चीजल मैं वेख सिंगार को सतिया केॾो न सोज़ आहे तुंहिंजे यकतार गिटार में पहिरों शख्स तू आहे मूंखे दाद ॾिनी त तिन ॻोठ जे माहौल में केरु थो ॿुधी यकतार जो सुर खुशबू ऐं मुर्क कॾहिं न आहिनि लिकंदा अॼु मूंखे पंहिंजे ख्वाबनि जी राणी मिली हुई जंहिंजो मूंखे इंतज़ार हो मां दिलि में सोचे बि नथी सघां जो अहिड़े शख़्स सां मुलाक़ात थींदी जेको मुंहिंजो हक़ीक़त में राणो थींदो खुले वाल विछा के मोढियां ते बैठा सामने खोल निकाब माही जन वागू तख्ती चेहरे दी प्या लगदा मिसल गुलाब माही अखी कजलियां ते लब सुर्खीले प्या तकदा वांग उकाब माही खुले बख्त बशीर जो बोल पिया बह कोल हटा के हिजाब माही ते वडे वडे वाल तुरण वह माही दा रंग बुरड़ा ते वडे वडे वाल तुरण वह माही दा माही दा माही दा माही दा निकी उम्र शराबी जेदी चाल तुरण वह माही दा रंग बुरड़ा ते वडे वडे वाल तुरण वह माही दा माहीदा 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 निकी उम्र शराबी जेदी चाल तुरण वह माहीदा रंग बुरड़ा ते वडे वडे वाल तुरण वह माहीदा सजन नू दिल नहीं रजदा जन जेहे मुखड़े ते काला दिल सजदा वेख वेख सजन नू दिल नहीं रजदा सन सजन दा 16 साल तुरण वह माही दा सन सजन दा 16 साल तुरण वह माही माहीदा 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 निकी उम्र शराबी जेदी चाल तुरण वह माहीदा रंग बुरड़ा ते वडे वडे वाल तुरण वह माहीदा
दहा वांगू ताबेदार में गिरगियां अखियां दा हो गया शिकार में सोने पिछू फिरे दहा वांगू ताबेदार में जी करदा हमेशा रवानाल तुरण वहा माहीदा जी करदा हमेशा रवानाल तुरण वहा माहीदा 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 निकी उम्र शराबी जेंदी चाल तुरण वहा माहीदा रंग भूरड़ा ते वडे वडे वात तुरण वहा माहीदा बहु नाज़ने जनाब दे चिट्टी वीणियां दे विच कचरे गुलाब दे मार दे बशीर बहु नाज़ने जनाब दे ओदे हुसन दा ना कोई मिसाल तुरण वहा माहीदा ओदे हुसन दा ना कोई मिसाल तुरण वहा माहीदा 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 निकी उम्र शराबी जेंदी चाल तुरण वहा माहीदा रंग भूरड़ा ते वडे वडे वाल तुरण वहा माहीदा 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 निकी उम्र शराबी जेंदी चाल तुरण वहा माहीदा रंग भूरड़ा ते वडे वडे वाल तुरण वहा माहीदा नादर मां तोखे आसमान ते पयो ॻोल्हियां ऐं तूं मूंखे ज़मीन ते मिली वएं अॼु मुंहिंजे दिलि ते तुंहिंजे रत जा छंडा पवंदा तॾहिं मुंहिंजो वञी हो ठरंदो तव्हांजी मूंसां कहिड़ी दुश्मनी आहे बाबा जो मूंखे मारणु चाहियो इहो जवाब तुंहिंजे पीउ खे तुंहिंजे मरण खां पोइ ॾियणो पवंदो बिलावल तू होश में त आई मां तोखे ईअं हरगिज़ न करण ॾींदसि हटी परे थी वञ मुमल मुंहिंजे रस्ते खां मुर्शिद साईं तूं असांजे विच में न अच सूरी आहे सीगार अॻियां आशिकनि जो मुणण मोटण मेहणो थिया निज़ारे निर्वार कुसण जो करार असली आशिकनि खे जे बिलावत तुझी बंदूक जी गोली मुझे सीने के चीरण चाहे थी त पोइ बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह मुर्शिद साईं अॼु त ही तुंहिंजे करे बची वियो पर सुभाणे मौलानी जो कौल आहे बहादुर शख्स उहो आहे जेको सब्र करे मुर्शिद साईं ही नाचीज़ तव्हांजे ॾिनल दर्स खे ऐं मौला अलीअ जे कौल खे अल्लाह करे निभाए
सोई राह रद्द करे सोई रहनुमा वइज़्ज़ु मन तुशा वज़िल्लु मन तुशा। बेशक वो जंहिंखे चाहे इज्जत अता करे जंहिंखे चाहे ख्वार ऐं ज़लील करे। वाह रंगी तुझा रंग अल्लाह हक लतीफ अल्लाह। अरे बिल बाबा बाबा ड्रोही रे कलम रे बिल इज़त घोरी वा भूतार ते जन्नत मनुष्य वो भूतार टोपी मेड़ने मना मंड मांगिर दे भूतार वो भूतार टोपी मेड़ने मना हमें मंड मांगिर दे हमारो सवाल ड्रोही हमारो सवारो ड्रोही ने कलंदर है मुर्शिद ड्रोही ने हमें मंड बनाए हमें मंड में ये जाते झगड़ो थियो वो हमें मंड में पिया गिर दे पुरवा। अरे चरिया तू गरीब जो बार वो लिखियल पढ़ियल छोकरी वो तो सा किथे शादी कंदी। उतर हल मगरीबिया गीस में शिबुज चार बिलाक डेगार दस्ते उला शोश का खड़ा मखवी भला गिर दे भूतार हमें मंड में गिरा मेरा हमें मंड में गिरा बस मदद खमे भूतार मामसिया को सिर खड़ा मंड बाबा गिर दे असदा जी भूतार हिनी के तो वठी बा चरी हमें मंडा में गिर दे मसीर खनानी मंडा में गिर दे ड्रोही नहीं कलंदर है न तुम्हें गिरा रहे भूतार वाला गिर दे मंडा में असल सफाई इसका मार सो शुगा को भूतार गिर दे भूतार दस्ता बंदगा ने थई फायदा है ना द फांस चुखड़ो बिया हमाद वोट थई वधा थे ना मच्छर वोट दे गो थ हमें खसी सड़ो कार न खने भूतार कहरा खने का यार सफास वोट अची इनकम में रह जीवन शादिन में हां शादिन जो मसलो पेजो आ शादी वोटन सा मिलदा ने ये भला वडेरन जो कम आ बेवकूफ बने हेल भूतार खरतड़ो कम कार न खने गए असदन चरे के गेले में चरे बरोच पता अला कथो अरे यार बिल्कुल सही वो भूतार ड्रोही नहीं कलंदर वो अच्छी होने वो भूतार वो सीरे खना में मंडमा मना गिर दे भूतार अरे ठंडा पिल रे हमें से भंडानी बोला आशिका खुदे दर पदर सजो रोज रुलसू मंड मा गिरा मेरा हमें मंड मा गिरा ला सही मैं सवाला फीलो गने तो मैं गिरे ने अरे आशिक बाबा देख मंड में बाबा में खाई
दया जी पर हवा मड़ दमा शाम सुबह थरा गिंदया दिल भर दोस्त मना मन दोस्त मिलेगा तया कोशिश जारी कना जखरानी साश वद जानी त दोस्त मना जखरानी साश वद जानी दोस्त मना हवा लोग पर हवा मड़ दमा शाम सुबह तरा गिंदगा जी पर हवा मड़ दमा शाम सुबह तरा गिंदगा हवा लोग जानी तवे हवा लोग गोरी बिया जी पर हवा बलोचा शाम सुबह तरा गिंदगा जी तई लोग बातिया शाम सुबह तरा गिंदगा उथी दा निकर ताव जो टाइम पूरो थी आवती निकर छी वाह खनु निकर बाबा निकर टाइम पूरो थी गेट बंद कर निकर थांगो बरवा निकर बाबा निकर जा दे निकर बाबा हल ट्रपड़ घड़ी वाले हल बाबा हल खड़ थी हल्दो हल्दो जंगली जानवर तो या जुरत के छी मुसाहरा सुनो कहा जी मुमर तोखे खबर ना है हु दुश्मन है ना साजा दुश्मन दुश्मन हुंदो तुंजो मुजो तो हु खाबन जो राणो मुमर मुखे यकीन थियो तोखे समझण में मुकाब गलती ना है तू आयो ठुकराने जे काबिल तू प्यार में छा जानी तू जानवर आई जानवर बिलावल तो क्या जुरत की थी उमर ते हथ करण जी शर्म अचन घुर्जे तोखे
मूंखे शर्म अचणु घुरिजे। वाकई चाचा साईं, मूं इहा जुरत कीअं कई? मूंखे शर्म अचणु घुरिजे। मुंहिंजो हक़ ई कहिड़ो आहे पंहिंजे नगन खे गैरनि जे बाहुनि में ॾिसी करे कुझु न करे सघियुसि? वाकई शर्म अचणु खपे मूंखे चाचा साईं। ज़बान संभाले ॻाल्हाए बिलावल। होश में त आहीं? अॼु त होश में आयो आहियां चाचा साईं। बाक़ी नशे में तव्हांजी धीअ अथव जो वञी करे सोरा खान जी पुट सां पेर चढ़ाया अथई। छा इहो सच आहे? बाबा साईं, प्यार करण को ॾोह त न आहे। पुट मूं तोखे चयो हो न त वक़्त अचण सां मां तोखे सभु कुझु ॿुधाए छॾींदुमि। सोच कन खोले ॿुध। चए छोकिरी खे तूं चाहिण लॻो आहीं, उनजो पीउ दरिया खान पंहिंजे भाउ ऐं भाॼे जो कातिल मूंखे थो सम्झे। तो बहितर हिन में अथई त हिन छोकिरी जो ख़्यालु दिलि मां कढी छॾ। आशिक ज़हर पिया वे ॾिसी विस्कन घड़ो कड़े ऐं कातुल जा हमेशा हेरा लगी लो लतीफ चे फना कई फेरा तोड़े चिकन चाक तब आ नसलन आम सी। बाबा साईं, तव्हांखे बि यादि हूंदो जॾहिं मूं यकतारो खयो त तव्हां मूंखे फ़क़ीर जो लक़ब ॾिनो त फ़क़ीरनि जो झगड़नि ऐं झेड़नि सां छा। मां तोखे कीअं सम्झायां नादर? तूं हिन सादगी में पंहिंजो पाण खे मारे छॾींदे। भली मारन बाबा, बाबा मूंखे भली मारन। घटि में घटि तव्हां मथां लॻल इल्ज़ामनि जो कुफारत त थींदो। कीअं सम्झायां मां तोखे? कीअं सम्झायां? अल्लाह अल्लाह हक लतीफ हक लतीफ। मुर्शिद साईं, ये तव्हांखे ख़बर आहे मच्छी पाणी खां सवाइ ऐं आऊं मुगल खां सवाइ कोन थो रही सघां। मुर्शिद साईं, अल्लाह ऐं तव्हां खां सवाइ ॿी का बि वाह कोन्हे। हाणे तव्हां ई ॿुधायो त असीं काॾे वञूं? कामिल करबला में आया जंग जवान, धरती धुबी लर्जी थरथलिया आसमान, किरे हुई कान हो नजारो नींद जो। पुट नादर, मां पाण सुभाणे सोहराब खान सां मिलंदुसि। इंशाअल्लाह हू मुंहिंजी ॻाल्हि कॾहिं बि न मोटाईंदो। अल्लाह हक लतीफ अल्लाह।
बिस्मिल्लाह, वाह कुंधर जवान, वाह वाह। मूंखे ज़लील करण जो तुंहिंजो मतिलबु छा आहे? अञा बि कोन सम्झो आहे त वठ बंदूक, हल असां सां शिकार कर त तोखे ॾिसां। आख़िर तूं सम्झी छो नथो? मां हाणे बुरा कम छॾे ॾिना आहिनि। बुरा कम चइबो त असां किना आहियूं। बिस्मिल्लाह, तूं मसीत जो कख आहीं? मां इहो नथो चवां त मां वॾो को वली थियो आहियां, पर इहो ज़रूर चवंदुसि त मां इंसान ज़रूर थियो आहियां। हा, चइबो त असां शैतान आहियूं। हा, शैतान आहियूं असां। तव्हां चङा मुड़ुस आहियो। हा, बिल्कुलु, शैतान खे सिंग न थींदा। तूं असांजा सिंग अञा ॾिठा किथे आहिनि? घणो मूं मथो हयो, पर तुंहिंजी किस्मत फिटियल आहे, सम्झियो आहीं? किस्मत तुंहिंजी फिटल आहे, मुंहिंजी न। माना त तूं मूंखे चरियो सम्झियो आहे? हा, शियन सां टकरो करण घट न है। नेठ चाकर खान खे मुंहिंजी ज़रूरत पई। बिस्मिल्लाह। मौला बख्श खाना नादर जे करे ॾाढो परेशान आहे। डर साईं, तव्हां परेशान न थियो, अलाह भली कंदो। बिस्मिल्लाह, भला भाग असांजा जो मुर्शिद साईं असांजे तरे ते कदम खणी आयो आहे। बिस्मिल्लाह, वियो साईं वियो। हुकुम कयो आहे साईं, मां पाण तव्हां वटि हलियो अचां, तव्हां तकलीफ़ छो कई? सोराब खान, कम मुंहिंजो ई हुयो, इन जे करे मूंखे ई अचणो पियो। हुकुम कयो साईं, हीउ सिर बि तव्हां जे लाइ हाज़िर आहे। सिरनि जा सौदा असां खां कीन पुॼनि बाबा। जे इजाज़त हुजे त अर्ज़ु कयां। मुर्शिद साईं, छो था शर्मिंदो कयो? हुकुम कयो। अर्ज़ु इहो आहे सोराब खान, तव्हां पंहिंजे पुट जे लाइ दरिया खान खां संग जी घुर कयो। मुर्शिद साईं, इहो कीअं थो थी सघे? छा तव्हांखे ख़बर न आहे त हू मूंखे पंहिंजे खानदान जो दुश्मन थो सम्झे? मूंखे सभु कुझु ख़बर आहे। तव्हां हिम्मत कयो, हिम्मत मर्दा मदद खुद। मुर्शिद जी दुआऊं तव्हां सां गॾु आहिनि। तव्हांजो हुकुम अखियुनि ते मुर्शिद साईं। अल्लाह अल्लाह, हक लतीफ, हक लतीफ, अल्लाह। मामा जलेबी आते दे 500 रुपया।
आओ 500 रुपया दे गाने छड़ाई बस नबी का पैसा न जाने बस नहीं बा ना बा मैं मंडम कीला मंडम अरे मैं वारो मंडम हल हल करे हल हल वीड़ा बे हल हल मैं मंडम को थी दुश्मनी है हल दूसरे तो जवान नहीं मामा घासलेट असते ना घासलेट घासलेट नाही अमख्तर दुकान है घासलेट नहीं अमख्तर मजा दुकान घासलेट नहीं 2 रुपया जान है अत्ते छे आनंद मिली ये छे ये खे पटा गुल्ले ये खे मामा अरे तेरा शहर में किए पुगे उधर मंडे मरंदा आपको हिते भी पुलियो है हाँ मेरा तो मेरा हमें मंडे में गिरा लट पड़ा कर बाबा बाहर लड़े अरे
भोतार उठूंगा खना छी ओ एने टीवी शीशो पहने ओने पतो दी भोतार तो नहीं है रे हाँ अरे खैर मेरा दिल जाई कर दे आओ तू बताए ये ने कितने शहर भोतार मंडे में रहता है दर पदर थे आन्या भी मुड़े न तो मंडे में लगो के ये मंडे में न मिलता ही पर मेरा ने मंडे में गिरा मुड़ दे न माना आओ भोतार थारा खबर है मंडम थान रहा है मंडे में जाने ले मत वची वे ने थाने दे चुनाती काट थी शनाती कार्ड अब्बाए गोने अब्बाए कार्ड अस्ति अरे कार्ड पे जो खड़ा पीड़ो केड़ो जरूरत आ तेरे अला गुजला बच मस्त है ना एकला बच गुजला चलो चलो दिसो दा इन मसले के हाने वण तू पे जो गोट हल चंगो जवाई को हल खन रहा बता हां तो से दाना हल खन रहा मंडा में रंदा रहा आई साड़ अरे तू सुराफान मुझे पीमा जा कातिल मुखे तुझी तलाश हुई तोखे तुझो मौत ते खणी आयो आहे न बिलावल खान तॾे ते आयल दुश्मन सां वेहण सिंधियुनि जी सकाफ़त न आहे असां सिंधियुनि खे शोभो नथो ॾिए चो सुराब खान छा चवण चाहींदो मां तव्हां ॾे हिक इल्तिजा खणी आयो आहियां दुश्मनी ख़तम करण ऐं पंहिंजे पुट लाइ मुमल जो संग वठण आयो आहियां ख़ामोश जे असांजे तॾे ते आयल न हुजे हा त ज़बान काकड़े मां कटे फिटी कया आहियां सुराब खान तुझी भलाई इन में आहे त टली वञ मुंहिंजे अखियुनि अॻियां तू जेको सोची थो न इहो कॾहिं बि कोन थींदो कॾहिं न थींदो दरिया खान तू त अॼु बि दुश्मनी जे घोड़े ते सवार आहीं मां त तोखे उहो ई पुराणो दोस्त सम्झी आयो हुउसि पर अफ़सोस तुंहिंजी अखियुनि ते त पर्दा अची विया आहिनि छा कूड़े सच खे सुञाण नथो सघी तारा जी बादशाही जो खैर हां कमदार खैर हो जे बाबा दुरू तव्हां सां मिलण थो चाहे हां बाबा वठी जो बादशाही जो खैर खैर लगो वेहो बाबा वेहो सामो सभिनी जो खैर बाबा बिस्मिल्लाह बाबे खे चवां अव्हां जो न्यापो मिलियो ऐं हाज़ुर थियुसि अव्हां जो हुकुम खपे केतिरनि घरनि खे बाहियूं ॾियणा आहिनि
ऐं केतिरा माण्हू मारना आहिनि बस तव्हांजो हुकुम। दुरल मूंखे ख़बर आहे बाबा माण्हू मारनि तुंहिंजे हथनि जो खेल आहे पर ही कम तोखे होशियारी सां करणो पवंदो। बाबला दुरल को कच्चो खिलाड़ी न आहे जीअं चवंदी ईअं थींदो। त पोइ ॿुध त बाबला शिकारीअ खे इजाज़त मिले त वञी पंहिंजो शिकार करे। हाँ बाबा या अली मदद अच नवाब। सभिनीनि जो ख़ैर बाबा। मुर्शिद साईं मूंखे तूफ़ान जे अचण जो अंदेशो नज़र थो अचे। जिंदगीअ में दुख ऐं ग़म ईंदा रहंदा आहिनि सोभर इंसान उहो आहे जेको वक़्त सां अखि मिलाए। मुर्शिद साईं अंधनि ऐं ॿोड़नि खे केरु सम्झाए। कख सड़ियो पन सड़ियो सड़ियो साओ गा जन रीझायो अला तो न चेतन खे पुट अलाह कंदो त तव्हांजे आंगुर खे बि लस न ईंदो। आमीन। अल्लाह अल्लाह हक लतीफ हक लतीफ। काश तुझी बाहन में सजी जिंदगी गुजरी वञे। बिलावल पंहिंजे बाज़ुनि में बंदूक खणी घुमंदो आहे पर कमज़ोर औरत जी बाहूं न भलो हिन में अथई त प्यार जा ख्वाब ॾिसां छॾे ॾे मुंहिंजो रस्तो मूं मां कुझु बि न वणंदई। बिलावल आई लव यू। मूंखे छॾे न वञ तोखे बगैर में मरी वेंदा। तूं सम्झण जी कोशिश कर राणी।
अस्सलाम। ये ऑफिस जो लेटर था सुबह जी लाए। और यहाँ हल से यार रस्ते तो ठीक दीसो ताक बंद हो गई। अलाई छाप मंडम चीखने गए मार तो समझा मन फेगा। हेलो 15। फूल सो मंडम लोग दिसू नहीं मेरा हमें मंडम गिरा असल ताके लानी देना। हाँ खाई जरूर खाई मच्छन का खिलानी मामसी सेवा मेरा यदा शहीद बिया वाली कबर था माशी ताक न खिला मंडम हो अल्लाह मालिक वो मंडम वो मंडम ड्रोई ने कलंदर दरखो मंडम वो मंडम ऐ मार झूलो आगे था मंडम नवा दरखो है मंडम नालो साथी केरा नालो साथी छे कर साथी केरा काथे खा छेप दसाने दस्त ने लोही गोशाई दब खुगई मई नाम मेंगला फिर नाम बुजला निस्तिया नाड़ी पत फीटरा ड्रोही रे वो मंडम में बड़ा थानवा पर वो मंडम नादर इं रोज लिकी मिलण खां त सुठो आहे त ही ॻोठ छॾे हलिया हलो जिथे पंहिंजे पैर ते को पहिरो न हुजे। न मोमन असां पंहिंजे वॾनि जे शान खे दाग न लाईंदासीं मुर्स थी मुंहुं ॾिबो। नाजुक तुझे नी है जो कोई ना है निसार
कदम ॾाढो थो वणे जेको करे थो दीदार उहो छड़ियूं थो हणे जेको करे थो दीदार उहो छड़ियूं थो हणे कज गुलाबी लाल तोखे चढ़े थो किरी कज गुलाबी लाल तोखे चढ़े थो किरी अरे शखा को झंडो हेठि लॻे थो किरी कदम कदम तुंहिंजा कदम ॾाढो थो वणे जेको करे थो दीदार उहो छड़ियूं थो हणे जेको करे न मूं मल न असां पंहिंजे वॾनि जे शान खे दाग न लाईंदासीं मुड़ुस थी मूं ॾिबो बिस्मिल्लाह त ॾिसूं तव्हांजी ॾाढ मुर्सी कयो न अॻिते हलो सुराखान तो मुझी इज्जत में ॿीहर हथ विझी मुझे फटन ते लूण रुकियो आहे फट त मुंहिंजा बि उखड़िया आहिनि चाचा साईं सुराब खान खां इज्जत जो पलांद ऐं पंहिंजे पीउ ऐं माउ जो हिफ़्ज़ो वठी पोइ मोटंदुसि हा कम जो छा थियो जंहिं कम जे लाइ तव्हांखे मोकिलियोसीं थी वियो कम वेरी गुड सुठो थी अच्छा जी जी बाबा कम थी वियो तव्हांजो हा बाबा हा सभिनि जो ख़ैर हाणे ॿिनि घरनि जो पाण में जहिड़ो मुंहिंजो रस्तो ई साफ़ गुड बाबा गुड बाबा इहा ॻाल्हि मूंखे अॼु ताईं सम्झ में न आई तव्हांजी उन्हनि सां कहिड़ी दुश्मनी आहे त ॿुध अॼु खां 14 साल अॻु में मूं ज़मीन अख में कई बहादुर खान उन्ही में वञी हथ ॻंढियो बहादुर खान खे मारियुमि ऐं उन जो इल्ज़ाम सुराब खान ते ॾेरनि ॿिन्ही धुरनि खे विढ़ाईंदो रहियसि इहो छोरो नादर विच में अची पियो तॾहिं मूंखे इहो कदम खणणो पियो हाणे तबाही तबाही हुड़ी मदा पाण में जागीर जो अकेलो वारस मां थींदुसि सभिनि जो ख़ैर बाबा वाह बाबा साईं वाह छा तारीफ़ कजे तुंहिंजी मुंहिंजी तारीफ़ खे छॾ तूं वञ ॿिन्हिनि खे ख़तम कर जीअं नांग बि मरे लठ बि बचे सभिनि जो ख़ैर बाबा जीअं तव्हांजी मर्ज़ी बाबा साईं सलाम अलैकुम बहुतार वालेकुम सलाम मेघले के पुलिस हली वेन चढ़ायोसि ठीकु आहे तव्हां वञो मां फोन कयां थो सही हो मौला ही तो गरीब तो मिस्किन जो पारक तो उन्हीं के छड़ायो सही सही असां लहूं था हेलो एसएचओ साहब सही मां चकर खान ॻाल्हायां
असांजो हारी मेंगलो तव्हां वटां। अच्छा इन्हीं खे छॾियो। ठीक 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 जी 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 जी। मेरा थर जरूर गिरा मंडम या खरोस खरा वो सिर खरा मंडम मंडम तेरे को मंडम नहीं हालात है कि मंडम ओए मंडम वो मंडम